सिगरेट में तमाक भरियल न हुजे हाथ। चवण लगी तूं कंहिं ते बि भरोसो न ई कंदो छो? चयमि चवंदा आहिनि त शैतान बि कंहिं वक़्तु फ़रिश्तो हो। पुछाईं कॾहिं तुंहिंजे मन जी सरज़मीन ते इश्क जी ॿोॾ आई? चयमि रेगिस्तान में ॿोॾूं न आहिनि ईंदियूं, रुॻो बेवसीअ जूं बरसातूं दिलि जे कचे आबादियुनि खे तबाह करे वेंदियूं आहिनि। चवण लॻी मुंहिंजी अखियुनि ते कुझु चओ न। चयमि तुंहिंजूं अखियूं त सुरमे जो ॿार बि बर्दाश्त कोन थियूं करे सघनि। मुंहिंजे ख्वाबनि जो वज़न त इलाही घणो आहे। पुछाईं माण्हू मरंदा छो आहिनि? चयमि ज़िंदगी जॾहिं ख़ूबसूरत महबूब जो रूप माणे वठे त मौत जो मिराज माण्हूअ जो मुक़दर थी वेंदो आहे। पुछाईं ख्वाबनि जी खाना बदोशी रंगनि जे रूह में रही ख़ुशियुनि जी ख़ुशबू छो न फैलाए सघी आहे? चयमि चंड खे बि पंहिंजी रोशनी न आहे। आद जगाद खां सिज जी रोशनी ते बांवर करे चकोर खे पियो धोखो ॾिए। पुछण लॻी पखियुनि खे सरहदुनि में बंदि छो नथो कयो वञे? किंजर किनारा त बेरोणक थींदा पिया वञनि। चयमि फिक्र न कर, लाइब्रेरियुनि में पियल किताबनि जा वरक बि पिया फना थी वेंदा आहिनि। कई किताब बदनसीबी जी बंदिश में एतिरो त बंदि थी वेंदा आहिनि जो संदन सॼी उमिरि में हिकु भेरो बि पढ़िया न आहिनि वेंदा। चवण लॻी शिकिल खां त मासूम आहीं, अंदर में इब्लीस जी मदार छो अॾे वेठो आहीं? चयमि आहियां त इंसान न, इब्लीस खे बि इब्लीस बनाइण जो बुनियादी कारण त मां ई आहियां न। पुछण लॻी लज़म जी तस्वीर ज़बान जे कंध में ॿधी कंहिंखे फासाइण जा वज़ीफ़ा पढ़ंदो रहंदो आहीं? चयमि समुंड बि सुकी वञे त सहरा बणिजी वेंदो आहे ऐं छोलियुनि बजाए मथसि वाचूड़ा पिया वर खाईंदा आहिनि त जेको बि संदन वकड़ में अचे। पुछाईं मोहबत फना या बका? चयमि काइनात में कुझु बि फना न आहे, सभु बका आहे, शर्त इहो आहे त को निभाइण वारो हुजे। चवण लॻी सिगरेट में तमाक भरियल न हुजे हाथ केरु स्मोकिंग करे आ? चयमि तूं कुदरत जी कहिड़ी कहिड़ी नेमतुनि खे कूड़ो कंदीअ? पुछण लॻी तोखे पंहिंजी ज़िंदगी कॾहिं किथे नज़र आई? चयमि ख्वाबनि जे घोड़नि जी रेस में मूं पंहिंजी ज़िंदगी संदन टंगुनि में विचड़ंदे ऐं बुलाटियूं खाईंदे ॾिठी आहे। घोड़नि जे क़दमनि मां उॾामंदड़ धूड़ में दफ़न थींदे ॾिठी आहे ऐं मां पंहिंजी ज़िंदगी जूं दाऊं ऐं कूकूं ॿुधी अंदर ई अंदर में रक़्स कंदो रहंदो आहियां। चवण लॻी तुंहिंजे अखियुनि खे मायूसी मसवाड़ जो घर सम्झी अची वेही रही आहे, कुझु मसवाड़ बि मिलंदी अथई छा? चयमि मुंहिंजूं अखियूं यतीम खानो आहिनि, मंझसि मुंहिंजे उमेदुनि जा यतीम ॿार रहंदा आहिनि।